मैया तोहके चढ़ाए बो सोने के सिकड़ी मैया स्वामी जी के दे दी हसन नौकरी सैया स्वामी जी के दे दी हसी महीन नौकरी। मैया तोहके चढ़ाई बो सोने के सिकड़ी मैया तोहके चढ़ाई बो सोने के सिकड़ी मैया पति जी के दे दी सरकारी नौकरी मैया पति जी के दे दी हसन तोहके
कहता ओरहुल के फुलवा मैया तो पे चढ़बो घरे अइबा की ना ओरहुल के फुलवा मैया तो पे चढ़बो घरे अइबा की ना आचारा ला कौली मैया घरे अइबो की ना औरी बा कहता कैसे ओरहुल के फुलवा मैया तोके मांगवनी घरे अइबो की ना के दुलरिया मैया तोके मांगवनी घरे अइबो की ना में लागल सरदा तोके ओराइब घरे अइबो की ना में लागल सरदा गैया के घिउआ मैया तोहरा मांगवले घरे